सिलीगुड़ी जिला अस्पताल में भाजपा युवा मोर्चा का स्वच्छता अभियान, जरूरतमंद मरीजों के परिजनों को वितरित किए गए फल। सिलीगुड़ी की खबर है। सिलीगुड़ी भारतीय जनता पार्टी के संगठनात्मक जिला युवा मोर्चा की पहल पर गुरुवार को सिलीगुड़ी जिला अस्पताल में स्वच्छ भारत अभियान का आयोजन किया। अस्पताल परिसर को स्वच्छ रखने के संदेश के साथ आयोजित इस कार्यक्रम में युवा मोर्चा के पदाधिकारी, कार्यकर्ता और सदस्य शामिल हुए। विभिन्न हिस्सों की सफाई की गई। आम लोगों को के बीच स्वच्छता के प्रति जागरूकता बढ़ाने का प्रयास किया। साथ ही मरीजों और उनके परिजनों को भी स्वच्छ वातावरण बनाए रखने और उसके महत्व की जानकारी दी। कार्यक्रम के समापन पर मानवीय पहल के तहत अस्पताल के विभिन्न वार्डों में उपचाराधीन गरीब और जरूरतमंद मरीजों के परिजनों को युवा मोर्चा के सदस्यों द्वारा फल वितरित किए। स्वच्छ भारत अभियान सामाजिक जिम्मेदारी का एक महत्वपूर्ण हिस्सा है। ये बात कही गई। स्वच्छता कार्यक्रम के द्वारा संदेश पहुंचाए गए लोगों तक शहर को स्वच्छ रखने की जिम्मेदारी केवल प्रशासन की नहीं, आम नागरिक की भी है। हमारे प्रयास से स्वच्छ और सुंदर सिलीगुड़ी का निर्माण संभव है। युवा मोर्चा की ओर से बताया गया कि स्वच्छता, सामाजिक जिम्मेदारी और मानव सेवा के संदेश को लेकर भविष्य में भी विभिन्न जन कल्याणकारी कार्यक्रमों का आयोजन किया जाएगा। আপনারা প্রত্যেকেই জানেন নতুন সরকার আসার পর গোটা বাংলা জুড়ে স্বচ্ছতার দিকে আলাদা করে নজর দেওয়া হচ্ছে। সেই স্বচ্ছতা আমি ঘুরে দেখলাম, প্রায় হসপিটাল যেরকম অস্বচ্ছ ছিল আগে, সেই স্বচ্ছতা চলে এসছে। তাও সাধারণ মানুষের কে অ্যাওয়ার করার জন্য, তাদের মধ্যে অ্যাওয়ারনেস তৈরি করার জন্য আমরা একটা ড্রাইভ ভারতীয় জনতা যুব মোর্চা শিলিগুড়ি সাংগঠনিক জেলার পক্ষ থেকে চালাচ্ছি। যেই ড্রাইভের নাম স্বচ্ছ রাখবো আমরা, স্বচ্ছ থাকবে আমার শহর আমার ভারত। তো এই ড্রাইভে আমরা সাধারণ মানুষকেও এই অঙ্গীকারবদ্ধ হতে অনুরোধ করব, যাতে তারাও এই স্বচ্ছতা খালি সরকারের দায়িত্ব নয়, খালি হসপিটালে যারা কর্তব্যরত অফিসার আছেন, যারা কার্যকর্তা আছেন, তাদেরই শুধু কাজ নয়, এই স্বচ্ছতা সাধারণ মানুষেরও কাজ। যত্রতত্র ময়লা ফেলাবো না, ডাস্টবিন ইউজ করব, নিজের পরিবেশকে নিজে স্বচ্ছ রাখবো। সেই অঙ্গীকারের জন্যই, সেই অ্যাওয়ারনেস তৈরি করার জন্য আজকে এই স্বচ্ছতা অভিযান। আজকে গোটাই ডিস্ট্রিক্ট হসপিটালে আমরা স্বচ্ছতা ব্লিচিং দেওয়া, এরপর আমরা ফল বিতরণ করব। যারা রোগীরা আছে তাদেরকে আমরা কিছু ফল রোগীদের হাতে তুলে দেব। সৌরভ সরকার, ভারতীয় জনতা যুব মোর্চা শিলিগুড়ি সাংগঠনিক জেলার সভাপতি।